हई हो ठीक के बाद देखे में ठीके लागता। इहे त दू चार गो जवन बा छाट छाट के दे किनारे धइले बनी त बुझाता कुल पवनी पघारन के देवे खातिर नेवता पर लुगा लेइल बस। हमरा ई ना बुझला कदमी सन लुगावा किने लन काहे खातिर जब ऊ ना पहने त दोसर कोई पहने खातिर एथि भइल बा त नेवता खराब कोनो चीज रहलन त धादा नेवता पर दिया ई कोनो मतलब हो नेवता पर देबो त ऊ आदमी त पहनई कगो होइल 3 गो होइल नु। हां के माईबा कहां गोइल बिया 3 गो आ 6 गो इजा धइले बनी त 9 गो लुगा हो गइल खोजेली जब मुंह बदल के कहां गोली भौजी हो लेवे के ना रहे भौजी कहां चल गेली। अरे हये का लुगा दिहन भौजी हमरा के ए पुआ रुक ना ठीक कर ई लुगा ठीक है छाट के धइल बा एथी करे खातिर कहां गोली भौजी के ई नइखे बुझात के हां बाद विदाई करे के बा माने नहीं है जुका माने हमारे मैयावा के एकेगो काम बा तेहू बताओ तेहू ऐसे बोलत के करा घर से कौन भी खेलाइल बे पहुंचाई ना। अच्छा ये बताओ बुच्चे जब नेवता रही विदाई हो जइहे सन त ना सामानवा दी हां नहीं हाय के संसारी है अरे हमार हरे छाट के कुल हम धइले बनी हम अपना खातिर धइले बउ हइयोला अरे पुआ छाट ठीक माने पहुए कहला से होई के हमरो के लुगा पसंद करसन के भौजी तले त हम निकल जाइन जा छोटिया काला वाला का कहले रहलिस रे आ मामी कहां गली पूछती तोरा कहत मानी कि सब माने ओकरा जिमे एकेगो काम बा एथी करताई से एतना खोजतनी रे माई की मामी कहां गली कहां गइल हई त ना ठीके कहती बुच्चियों के रहती भौजी त बुच्चियों के दे देती फरा बता दीदी हमार मामी 4 हाली फोन करा कि आवा हो बुच्ची आउ रे बुच्ची आ भर परोजन भर कर दिए करके चल जाए एगो फरक ये दे भर नहीं कि सुबह से जान दी ना जान गेली सब ये अभी जान गेली बताओ ना ओकरा जिमे काम धंधा नहीं खावत इस बात पतियावे एक तो सही ओकर भर परोजन ओकर कपार में दर्द हो सकेला के बिना विदाई कइले हमके चल जाम जा काहे के 1 महीना बियाह में पहले से आके खटले बन जा के हां लड़की बीमार पड़ गइल आ दुबारा आ गइल काम टाइम रहता बे नइली से बताओ त माई तो कॉलेज की टाइम होता है बुचिया आ जा त तू आ गइली से त का माने अब हमनी के आ गइल बन जे तो घर छोके ना पता हो जे तो दादा जी ने 6 महीना गइल बिया माने ओकर आस पड़ोस नहीं के का तो ही लोग के देखला से का हो जाई ओकर गोतिया दे नहीं खे देखी करी ना केकरा घरे का अच्छा तो जाए द हमनिए के घरवा कौन कह के दोसरा हिया गइल बाई नहीं हरवे न होये चले तनी जा ए ना का बुझात नु के कुल चीज पे बर्तन उर्तन सब मांज के तनी सरिया दी अपने घर में लहसुन बउए बाचल हट ना होने ई काहे हाथ ले कुल छीनतैस रे बुचियो तू ऐसन बात करेलिस नु कि का कहे के जानतैस नु त कहानी है के जाते मैं कहत रही भौजी के बाची नु त ले जाइए थोड़े लहसुन आ जीरा मरीच बाची तब माने जीरा मरीच बाचे भर की नहीं रहे का 20 किलो की नहीं रहे ना त ओन घे भुला गुलसन हलुआ आलू दम में गाले के जीरा मरीच त बचले न बा जाके तनी लुगवा नहीं के बुझात सब के खंगार के थी नने बायरियल सरफ मंगइले बनी डाल दी ओ मैया सुबह से बड़का डकाचा रख रे बना के फूल त मतारी बेटी लाग के मंजनी जे धोनी 3 गोटा के फुलावल बा अब मदाना मंजिहन जा हमनी के जिम्मे काम बा का भैया अरे कौन ये के जेकर बर्तन ओकरा घरे पहुंचा देला त का करतौ सो एगो काम बा हो माई त गइले बिया घरा छो के हमू चल जाई अब ने तरही के घर बा रुक सब कोई तला फला में बा ए बाबूआ कहां गोली भौजी रे अरे के जरा केरे बोल में का करतौ पहले जगह बर्तन पहुंचावेला तो जो फुआ माने बहरिया ना निकलली से जाइम कहे ना जाते बतनो देले में देख ले भौजी कहां बा अबे रोता तो चल जस ना माई के टाइम रही तबे नु विदाई करी कैसे चल जाइन जा रे बतियावत होते काहे खोइछा हम ना दे देबे खोचल हो जाई भौजाई घरे ना रहिए चल जाइन जा फरक ये चल किन दे चाहे दे दीदी हमरा भी टाइम नहीं के बाजार जाए करे जो हमरा त 10 साली फोन कनी जा आ देवे के बारे में जुरते नहीं के त काहे के कोई बोलाई जब जुरबे नहीं करी त कातना चना बोलत या फुओ हमार दिन पर दिन न एकदम खरकट्टीन बनल जाती है कौन हां पैसा इसकी लहसुन दे दे या जीरा मिर्च दे दे बुझा तक हाथ ना हाथ ना भंडारा करे किनेल लहसुन या जीरा मिर्च लोग के दे माई से ही तो कहत नहीं माई खोइछा भर दी है खोइछा से बेसी ये कुछ मत दी है लुगा लाइल बड़ी सन बुझाता ना के एकदम लेवा पसाटे लाइक आ ले जी हम 5-5 हजार के चंदेरी में के चोरा के धरी सब तब बाहर शहर ले आई अभी बर्तन वर्तन सब धोए के बा तो इहन बूढ़ी त चिल्लाए लगी हन कभी तक ले खाली खाना में बनाए के बस सब बैठल बिया अथी चाची जी हैला बुनिया ल बचा रहला ओ दिन त कमे भर गोतिया खइलस धरला तो का जरूरत रहे जब ना रहला त दे देने जानते बाऊ कि
ही तना तक खाइल सवारत ना लगी लेकिन गोतिया नहीं खाए तो सवारत लगी जब परला पर तो ही लोग का में बुझा हो का कहीं ये कोनिया दिल के बात के करा से कहीं 50 किलो चाउर जान जानू कि 4-5 दिन में ने तो रहन खा गोली सब। अब का जान जा आदमी आवता तो तनी खर्च बरच होखबे ना करे। अब बाक होइसे लाला पैसा समाला हो ढेर छुहुड़ा वाले बैसन आ जान जाके होय तरकारी लेके बैठा तसन खाए। हां बाक तम मानना आवता ताजी त बियाह शादी हो गइल न तारा बीत गइल छ अब त ओकन भेज दियो कोनी के जात ऐसन खेला करी काले सब बीतल तो आज हमनी के बांध के कहीं परोजन बीतत आजकल टाइम तो झोरा बोरा उठा के मेरे तैयारी रहता कि कन्या विदाई होई चाहे कुछ परोजन बीतल अपन बैग उठावनी चल दनी हमरा घर आइल बैसन आदमी। अरे हमरा घर कुल फुर्सत आइल बैसन हो गोतिया दिया दिन पके हैसन रहवे ना भौजैया सब ननदी रहल कुल लर जरे दादा हमर भौजैया त तन की कम खाता ऐसन हमर नंदी के जितना थी के बैसन आ बुढ़िया के जितना मेरा लर जर कुल आइल बैसन जान जाके उ ही बैसन काम तारा से कौन ई त उ त शुरुए के होई जा बुझला कि कुछ मिलल ना रहेला देखे नी ना चलावे के मन ना करे अब बताई रहुआ घरे पेट ना भरी त दोसरा घरे ओकन जन के पेटो ना भरी रहुआ कमती खियाई ना पियाई ना। तू ही बताओ खियाई मान लो 20-25 गो तो रही बैसन ना 50 किलो चाउर खा गोली सन 4 दिन में बता तू ना झूठो ना कह के दोसरा लेखाई हो त नहीं खेरहुआ सबके कि हम रोक टोक ना करी हमर लड़की भी के असई सब कुछ कूद कूद हमर पुष्पी करेले पुष्पा जा तड़ी आज ना ओकरा के राख रही तो 2-4 दिन अपन हां काम धाम कर थाकल बानी हम पानी चा घवाई हो परोजन कइला के बाद जान कने वाकी दे हाथ थर थर कांपे लागेला तई ना कि अपन बर विदाई क के बढ़िया भेज देवेला कि अब विदाई कोची करे के बा अब कोची बाकी बा नेता के नेता अपन अपन उठावे के बा लेके जाए के बा ना तब रहुआ देव तबे ना कोई लेके जाई ऐसे कैसे चल आजकल तो देखो तनी जौना आदमी ने माता पूजा तो उहे सड़िया दे देता आदमी हां तो उहे न बतिया कहलाई आ बात रहल बुनिया पड़ी के त जेकर मरद सामान गो देना आई रहन त ले लेके गोइल बन तब के दोहरी होगे तही लेबे के त के ना के मुंह पसर ले आए देबे वाला के करे जन जाना त के कतना हम खर्चा करतानी नदी रउ चल गेली ना खेलवाड़िया उ जाई हमरा घरे आइले नु त 4 दिन चा भेले एकला होता भाई ना ओइ जाके करे वाला के बा उनका के सुनिया के बेटिया उनकर आइए गुल भाई आ का जाने दादा मते कह ओकर खेलवाड़िया के बात मत कह ए कनिया भर सक देख हम शिकायत ओकर ना करी बतलाव जब हम बोलाई ना त हमरा घरे रहे के चाही करे के चाही खाए के चाही तो धासे ले हमरा घरे करे ले जाके कोनी ना त ई बेजाई बाटे ई कन जे हमरा के बोलावा त पूछा त ओकर घरे ना निकल बे बहिला बे भगिनी हमार जान जानो कि छोट छोट कोनो चीज करे खातिर त ठीक बा करतिया लेकिन धासी खातिर बहुत यागा जान जा बहिला भगिनी हमार उ खातिया नु के काप हाथ ना त भात खा जाती है जान जायदी कोई पेटे भनु खात हो जायदी का खाली दुख और पर परोजन में खनो हाल दुखी ना मिलत होई ना अब भर परोजन हमरा लाद झरल बा जान जा भर परोजन हमरा मन नहीं के पचल दी तनी सा खाइब पुष्पा दी आई बैठी बैठी पीढ़ावा दी अरे ना कौन हम ए जा ना रने प्रमोद घरे रने कब से घर से त पता चलल कि तू ए जा बस तू हमरा से ई बताओ कि तू हमारा कतारा तो उनके छोड़ के का करते जा खाना काढ़ा तन कि दुकर खा ले अच्छा ठीक है अपना घर नहीं के बनल का हो जाई उ घरवा बाटल बा र वो खाली लेवत तनी दुकर एक में लेवा तब अच्छा ठीक है लेके आओ तनी काढ़ा एक कने हम घोड़ा के हम दिए अरे त दाब के पहनला तो चिकन का में मिलता कहनी हमाई कि एथी काहे हमरा के काहे छुके भागल है जे का करी कपार खरी बस एकदम कपार दिमाग खराब कर बेसन आज 20-25 को 22 को 10-10 को हम खोइछा देवे लगी तो हमारे पैसा का पाही लागल नु देख निमन का कोते बना जा सुन ना निमन का लुगा छाट के ध देले बानी डबरवा में ठीक नु पलंगिया के नीचे निहारत या कहले रे ओकरा के लहसुन आ फुआ के जीरा मिर्च देवे के तू कटहर देवे के कहले रही तू बड़ा कम बरेलिस रे हां ए बुचा हायो ले ले जिया जो दे मांगतिया सुन तोरा ले बताव तनी जौन निमन लुगा परल बा ओकरा के छाट के किनारे कर दे आ जौन बाउर परल बा त हेजा के नेता मान ल देख मान ले रामपुर नेता निमन बा मुसौत के नेता निमन बा चाहे महुरही के नेता निमन बा त ओ कुल नेता रख ले आ ओ जे के जौन 22 नेता रही ओ कनी के इने कोने बदल के क दे पर्ची में ढुका दे कि हई आई रहे सब लिख के रखले रहिए कौन कौन देले बिया बुद्धि लगावत ई से माने यही से कहानी रे चोर बडियालम पुरोली के निमंत्रण के लुगा दे दी काहे ऐसे कि गोई रही त हमरा के निक लुगा देले रहे लक्ष्मीपति के ठीक बा चल हमरा से नहीं संभरे वाला बात होई के एगो बिया छोटी है कहत एनु के हमरा के फरा के किने के कह मामी से
हां मामी के घर तो धन लुटाता हुआ है बिन ले से तोरे अरे हम का कहीं तू ही न बोला के अथी कइले रहलिस नौटंकी हमरा तो फुआ के बोलाए के मन ना रहे जान ले अरे बिटुया के सब बोलानी ना कि तनी कुंवार बार बिया कूद कूद के करी वही दी खातिर खखी कहते एक महीना पहले बोला के काम करेलु सन तुम के हां तो खइला से ना होता ना हाथ ना तन भात खात रहले हमर करजा निकल जात रहे ले आओ भौजी खा के तू आ जो हम इनकरे घरे सुतम हमर सुतल नहीं के होत घरे हमरा से बर विदाई ना होई अपन बाबू के कह देहन आ लुका धा दे चौकी पर दलानी में कह दे के किनार कर देहन कह देहन कूल ही उतर ले के ध दिन पेन के ले जा छाट छाट के कूल है निमन ना हम का का 100 रुपया के 10 के करा ले आ दे 10 गो न सुन ना ई कुल लुगा हटाओ आ दे हमरा के 500 रुपया आ जा तनी बिहिया स्टेशन पर और जी के 50-50 रुपया ला लुगा लेव तनी जानना जैसन का कैसे जान जी हसन स्टेशन पर लुगा में फॉल्स लगाव रहेला ब्लाउज पर सियल रहेला गई अथी सा बाकी आजकल तो मालो में कहते सन कि मिला त फल से लगा के हाँ दे पैसा जतन लेके आवत नहीं हम तो चिन्हा जी रे मैया बा देखे जा तो खोल के देखता जेम कि में पैक रही तो ठीक है तले जीवन सागुल रे बा हम परोजन क के बड़ी फंस कोनी रे बुचिया एकरा ले निमन चुप 5 गो पंडित जी लेके खिया देले रहती हमर खर्चा बर्चा बचे को रहित अलीसन 50 किलो चौरो खइलीसन आ ऊपर से जेन तो एकने के दर छिड़ो दो छोड़ के बहरी निकले लाग नहीं खेल लेवा एक कने चल हाथ धो के जरल को तेल काढ़ा खइता खइले बानी एक बोतल दे दे नहीं तो फुआ को में जरल के तेल लगा कटहर देता नहीं रही तो पकौड़ी साल भर छनवा मन बनी उनका के तेल बताव परोजन बीत गइल मौसियो जी पता ना केने का चल गइल बानी हम सोचनी के सब कपड़ा लता सरिया लेती हां आ सरिया और के लइका के कपड़ा के मोरा गइल बाबे अब जाइब तब ना प्रेस करके पहिनाई बकरा के आ वहां के सोचे के चाहे कि जो हम सब कोई के बर विदाई कर दी त काज ने कहवा गइल बानी आ वहां से फोन आवत रुए मम्मी जी फोन करत तनी कि अभी ले आइल ना यहाँ के विदाईयो नहीं की करत हां खीस बरता रे अरे आओ ना कन्या जाई जी आज तू तैयारी में बाबू हो हमनियो के देख के आ कहतन जाके निकली जा का केने भौजी चल गइली अब बतावा ना कैसे हम के जाइन जा घर दुआर माने छो के कैसे जाइन जा उ हइले नहीं खी तो रात दिन हम खटल बनी तू ही देखत रहू ना सब सुतत रहे त हम बर्तन धोत रही झाड़ू लगावत रही सरियावत रही आज देवे के पड़ल त मम्मी भाग जाता नहीं इधर उधर तू ही चुप रह मत दो चुप रह रोई मत काज ने कहां तो गइल हम सोचत रहनी है कि चल जैती एक कन्या देख हम बहिनिया आवे लायक नहीं खेत तू आइल बनु ओकरा इथिया प आए आ बताव घर छो के गोली हमर लड़की आ त ना काम कइले भी एनु के एकरा कमजोरी हो गेल उठत एनु त अनहार लेखा हो जता कहतिया आ देवी के भके नहीं खियोता ना काउन जी के कमी बे उनु का एगो फराक ही ना मांगता नहीं हमरा के मामी एगो फराक खरीद द केन का सुबेरे ले निकलल बानी आउ त नहीं खिन घर बिना ले त हम जाइब नहीं माई पहले तू बात नहीं खे जाए के देखत है कभी नहीं होने जाली बोलावे के रहे त रोज सुबह शाम फोन करत रही के हां लिया के बुच्ची के आई लिया के आई बुच्ची आईली हमरा से आगाही आ विदाई करे के बदी हेने होने ना पाता भाई तो जैसे उतना दिन रहन जैसे औदी 10-15 दिन रहम जा का करम जा सही है कहते लेकिन रोवल तो रहियो जा हम लोग नहीं हम तो सब छोड़ छाड़ के आइल बानी कैसे रहम ता के यहां फंस गइल बानी जी हम जानती कि होइसे करी हो कि बियाह में अपन इज्जत रखवा ले लिए विदाई करे घड़ी असहु निकल के जाई तो लोग कही क्या कि गइली असन खिसिया के भैया तो कहतन कि रुक अभी 1 महीना रुक लेकिन हम अपन काम ने देखत है कन्या कितना काम बा आ मन भौजी के अपना मन दिमाग नहीं खे हो सबसे में मेन मानथरा उनकर बेटी भी है अरे पुष्पा ना बोलत देता ना बोलते कथि हमरा टाइम नहीं खे रे पूरा मलकान का चाबी उहे ले बिया बक्का अरे तो जब चाबी ले ले बारी मलिका बनत का जरूरी रहे के हितनाथ के बोलैला के अपने में क लेती जा मंदिर में जाती जा क लेती जा बताओ कन्या आतना लहसुन अचार आम के रहे कन के फेण बाई जे देखते बा दुआरी पर दू गो कहनी के हाथ दे दिए पुष्पा त कहते कहां बा बेसी लहसुन बा मले छिन बारी संजी काहे हमार घर दूर ना ह भइयो नु कमा के हमार इतना कइले बगे हाला मत करना त जानत नहीं कहि लोग सब बैठ के अपने में गोचरो करत तारी सन हम ना चाहि ना के घर में झगड़ा कर बताओ कन्या जब इहे रहता है अपने से सब परोजन कर लीती जाए कौन काम बा बोलावला के हो ये कहता नहीं फुआ जी हम जानती ना कि होइसन वैसे बड़ा मले छिन बारी जी जब विदाई ना करे के रहता ना बोलावे के चाहिए ए पनिया कुछु कोहा पूरा अनघी बचल बा हो देखनी पलंगिया के नीचे एक टप बुनिया धइल बगे जान जाइ उ केहू के ना दिहा सन जना के जोन भागल चलत ये रोवा के बुनिया पूरी दे दी देखियो बचल बा
कहता नहीं सुखवा के गुड़ का पाक कर के ओकरा में लिपोट के बाद में खाई जी जाए देखिए हम कहता नहीं ना कि अब अहियन तो वही एक आधे घंटा मोर इंतजार करब ना वही तो हम जाइब कहे कि हमारा देखी सब सामान छोड़ के हम तो नहीं जा सकिना अरे हम काम कइले बानी बड़का बड़का डकचा में धइले बानी सब सुतत रहे त हम बर्तन धोवत रही हम नहीं के बिना ले ले फराक मैं अरे ली हे हम कहत भैया लेके भैया हम जाई में होकर कहता रुक ना काम में बाझल बिया केने केने दो गोल बिया उ रही ना त चल कैसे जइबे भैया न खन जाई देत हमरा के तो कहेला ना भैया से अपना कि जब एने ओने भागल चलता तो हम लोग के पीछे पीछे घूमल चली जाता नहीं ओइ जे बैठ भजी चल धर जाता नहीं बैठ जाके देखो नहीं ना क्योंकि आसपास में घरवा गइल भैया कहता हेने होने मत जो थकल बसन घरे रहसन त अब का करी अब रुकत हम कने हम त ना जाई भजी हमर बैग रख ले रही देखो हमने उता पर लुगा निकल बई हो आ जे पुष्पा ने चुन चुन के हटले बिया अगर हमरा के खराब लुगा दे दिहन त हम लुगा ना ले बिना लुगा के हम चल जाई जान जाई हकने हम ओहू में कहीं हम 1200 के हउए आ ऊपर एकदम मले छिन कुछ ना दिया संजी एक पनिया कम सामान सड़िया भाई हमर बेगा ए जे रहे त जनलू जातई भैया भी तनी पूछे के का कहतन बताओ क दिन हमरो काम बा आ भैया जाए ना देबेलन रोकले रहेलन बताव कैसन निकलो के चाल रहन बाबे घर में हितई ना तई सब बोला के आ दोनों माई बेटी निकल गई जा कहां में कम से कम विदाई कर देबे नइखे देवे के त कम से कम खोइछे दे के कहेला कि हां रे जासन हम ना दे हम बताई सामने छोड़ के आदमी वैसे ही जाई त केतना खराब लागी कैसन कनी के चाल रहन बा दूसरा के दुआरी जो यहां से तेंगे न करे कहां बड़ू का हो यही में रहबू के बहरी निकलबू रुकी ना सहियार तनी फल सोच सही यारे एथू करे में देखत तड़ू कोने हमर कितना काज होता सब कोई त अपन अपना घरे गइल तू एही जा का चाल डलबू पागल आइल बनी का जी दूसरा के घरे बनी हम नहीं त हमार घर ह एही जे 2-4 बीघा खेतियो कइले बनी त हमार घर हनु जब रहे तब नु रहे कभियो बा लेबल में बैठ के हमारे से बतियाई नहीं ले का कहल चाह तनी पहले बताई ना साफ साफ कहनी है कि तैयारी कर हमनियो के चले के रौरा जाई हम ना जाई अभी सब चल गुल्ला बाप हो बाप हमर कपार के दर्द ए माई नइखे वाला रंगवा ए हमें ना सोचनी के दुगो तार लुगा में फॉल्स लगा देती अब कहिया से आई कहिया से ना तू मामा का जाए के याद बुनिया में तन की दे द अरे ना ना खइले बनी खइले बुआरी लागत पाउन दही बारवा में मन नहीं खरत खाए के खा ली खराबे न हो जाई बोरी होलो खाली अब बबुआ कहां गइल भैया रे भैया तो गई रहे गैया के चलावे ना कहनी है मम्मी जी अब हमनियो के छोड़ देती विदाई कर देती तब आ कहां गए हो माने हमारा जी में और काम नहीं खे घर में बैठा रही ए बबुआ हौ टेंटवा वाला सामान बा एगो दुगो जन रह गइल दिया न त पैसा काटे लागी फिर दूगो जग छूटल बा हां घरे चोरा के नहीं सुनो थैले नहीं बाबू हमने के कहे के चोरा टेंट समय में घर जग पर आदमी खोजत तला से दुगो जॉब कम बा तो वही घरी दे देला पतेला के ढकन रह गइल बा हां ये ना का जाने कौन कौन जानी आलू दम में फुलावरा ध के पलंग के तारे चौकी के तारे धरे यही खातिर बोलावे ले न तारे अरे हम का कहीं होता था गाड़ी अरे माई हम मुसवा तली पता हमरा एकदम इधर लह के देता सुन ना पहले हवलाल बाबू और हम देता ना का कहता करे हमारा के नौवा अंगया ना देले रहे ना देले रहे यही से ना सब कोई घर दियल बरे सब कोई घर दियल बउआ सही ना आइल होई हम अब हमार से कहत रहा त हम कहने कब तोहरा अब वो घरी के हम जनी के जानती जे तब ना तारा के पूछती जे जाके अपन से ए दादा ई नौवा आजकल खेला खेल देता असन अस कति न कसन जाता छोड़वा देता सन आदमी के आगे भी फूल बाबू के करनी है अंगे बीजे देवे से पहले बना रही। ही दे देता अरे माई। तो उसी मार दी तो का करी तला फला भइल बन जाए खाती काहे जी अरे फोन आवत माई राउरो एकरा के रहे ना दिन एकरा का बेचैनी भरल राउर माई 10 दिन खाए पानी पास नहीं की कर सकत जी तबियत ठीक नहीं खे मम्मी हमरा जी गोल पे तबे तो साल भर रोगे भरल तमार लइके नैहर ससुर ना घुमनु ना अरे काम बता रहा जाए एकरा के रहे दी तो सवेरे कहला अन्ना के गड़ावा मारवाबो आ लिया दो रे छा में डरले पड़ जानू अब का परोजन भी तो बनी ना रे माई करवाई नरवाई लिया ना तो लिया दो अच्छा चल जाता नहीं अब हो गइल ना कोनो से तो धला से 2 किलो वो बतिया कह दी सुनी ए भैया मछली मिली अब खोदम हुआ उहे खातिर त कहबे चैन भइल बानी के रह पाउनी कुला छोड़ दी हमनी के महुआ सहुआ ना पीने जा पिए के होई त अच्छा ओकरो व्यवस्था भले ना बाबू ई कुल इतना तक न के आदत लगा के तकल कुन करता माता चेयर के मार गुल दारू के पिए से ई कुल के करे के ये बतिया सही कहता रे माई खियावा फिर एगो कलंक के भागी बना ना दारू अथी नहीं तो हम जाता नहीं मछली रहे तो मसाला पीसिए बढ़िया से जान ले नात नत चिया ए मैं मिक्सरवा निकाल दी रे मिक्सर तो पिसना रे सील पर पिसाई
सिली पे पीस दे भैया अरे जान निकल जियो तै से लोड़ा में टंगबे ना होय का ले ले भैया इनका ले ले जा ए पाहुन जाई जाई चली आओ तनी जाई घुमाई जाई आओ तनी जाई ए माई बर्तनिया निकाल ले करवनिया वाला कुल रे ई सब धर हटा पूजा पाठ वाला हटा दे कुल कथा उथा भइल बताओ इहो का कुताइल रही ना खाली लिया जा खाते अरे हम जब फरहा खाई खाती बोल बनी तोरा हम घरे जाए कहते तो जब फरहा रहे अच्छा के बात बतियावे लागत रे आ रुकी ना 4 दिन रुकी ना 4 दिन जा रुकाला से काम चल जाई जाई के त करे जब मूंग दर के गोली से न बरौरा दरतन त रौरा जाई हम ना जाई ये रहबे जाई कर माई के चारों टाइप तेल लगा खाती बुझा तक कि छोट हो जीबू तेल लगा देबू तो बड़ के अपन ले हाय फोन आवता राउ रे आवे दे हम जाता नहीं गाँव में हमारा मछली फरहा नहीं खाई के एगो बोतल के व्यवस्था कहीं तो हां त बस से चल जाई ह मोटरसाइकिल हमर बापे के दिहल ह हई कौन बुझा गइले चाबी द कहां बचा भी टांगल बा कहा था ना प्रेम से माई भाई रोकत बन जाता ठीक भइल सब ठीक बा लेकिन हई चाही नु हां त उ चाही त टाइम नहीं खिजियान होत हैं चुप रह फरहा खाती एक दिन दबा दे चुप रह मंगवा दे मेगो बियर भैंस को लियो ना भिस्की रे हां 8 पीएम हां 8 कहल जाला हां त उ हे 8 अच्छा हां अरे और फोन छोड़ ना हमार फोन के ना के कर धरी हम माई के कह दे कि ना जइए ने बेरा हाय धरी ना बतिया ली जाके होने दुआरी पर धरी हम मसाला पीसे जाई मिक्सरवा निकाल लिए तेरा